नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शमी धमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। जिस चाल्ली कन्नै कल अस ऑपरेशन करा दे ऐ हे कि बिच बत्ती जेह्ड़ी ही ओह् चली गेई, लेकिन अज्ज मेहरबानी ऐ बत्ती देने आह्लें दी कि बत्ती ते स्टिल ऐ, पर कुतै ना कुतै शब्द दे कन्नै कन्नै अज्ज में सोचेआ कि की नेईं किश ऐसे खुआन जेह्ड़े ऐ ओह् बी अस साढ़े इस ऑपरेशन डोगरी शब्दें बिच डिस्कस करचै, गल्लबात करचै, क्योंकि सिर्फ शब्दें तक्कर अस सीमित नेईं रैह्ना चाह्न्ने। मुहावरे होई गे, लोकोक्तियां होई गेइयां, जां कोई पराने खुआन होई गे, जां फ्ही डोगरी च किस चाल्ली कन्नै कोई चीज गी संबोधित करदे वक्त कोई इक अच्छे तरीके कन्नै कोई मस्ती आह्ला, मखौल आह्ला किश बी शब्द होऐ जां किश बी लैन होऐ, अस ओह्दा बी जिक्र करचै। लेकिन जिस चाल्ली कन्नै शमी जी होरें कल बी साढ़े कन्नै गल्लबात कीती ही ते उ'नें गलाया कि एह् पूरा जेह्ड़ा इक मंथ ऐ, यानी कि एह् पूरा जेह्ड़ा म्हीना ऐ, असें कुतै ना कुतै अजादी गी समर्पित करना ऐ। ते सारें शा पैह्लें, अग्गें बधने शा पैह्लें, तुसें सारें गी मेरी तरफों, गुलिस्तान चैनल दी तरफों, शमी जी दी तरफों जय हिंद। ते अग्गें बधने दी शुरुआत अस करी चुके दे आं जय हिंद गलाइयै। ते में चाह्ङ शमी जी जेल्लै शुरुआत करन इस पूरे शब्द दा अर्थ दस्सने वक्त, इक गीत कन्नै करन, इक देश प्रेम दा गीत जेह्ड़ा ऐ ओह्दे कन्नै गै करन। ते शमी जी, अज्जा दे शब्द ते निं में लेआंदे दा, लेकिन अज्ज में लेआंदे दा इक डोगरी दा बड़ा फेमस खुआन ऐ, बड़े लोक इसी, मशहूर ऐ काफी ज्यादा, एह्दा जिक्र करदे न। ते खुआन ऐ मेर तेर। दिक्खो, गलाने च मी इ'यां लग्गा करदा ऐ कि काफी खोरी ऐ, गलाने च, सुनने च बी लग्गा दा ऐ कि किश खोरापन ऐ एह्दे च। ते बाकी तोड़ी मरोड़ियै ते ऑपरेशन तुसें करी देना, लेकिन दर्शकें तक्कर एह्दा जेह्ड़ा इक उपदेश बी, एह्दा थमां इक लैसन बी अस पजाने दी कोशट करगे। लेकिन तुस इक देशभक्ति दे गीत कोला शुरू करो, फिर पुज्जी जाओ ऑपरेशन करने आस्तै मेर तेर। जी शमी जी। सभनें तो पैह्ले प्रियंका जी, तुसें गी, साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय हिंद, जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। जय हिंद जी। जी बिल्कुल। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। क्या बात। मेरे देश की धरती। साढ़े देश दी जेह्ड़ी धरती ऐ, ओह् सुन्ना उगलदी ऐ। बिल्कुल जी। एह् बारे च बी में, सुन्ना की उगलदी ऐ, एह्दा इक खुआन ऐ बड़ा तगड़ा। में तुसेंगी दस्सना, पर पैह्ले अस थोह्ड़ी गल्लबात मेर तेर उप्पर करी लैन्ने आं, की जे तुसें शुरुआत करी दित्ती ना मेर तेर आह्ली। अज्ज गल्ल होई ना फिर मेर तेर आह्ली, ते फिर आई ओह् फिर मेर तेर होई गै गेआ। शमी जी पूरा प्रैक्टिकल करियै दसदे न। नेईं, ते जे तुसें गल्ल ते करी दित्ती मेर तेर आह्ली, हैं, आई गेई ना फिर मेर तेर आह्ली, ते एह् गल्ल निं बनी, दस्सी दित्ती ना ते फिर तूं अपनी गल्ल। मड़ो, एह् दिक्ख ना, बेचारी ऐ ते दोस्ती पक्की, ते दोस्ती पक्की च जेह्ड़ा मेर तेर ऐ, एह् साढ़ा नेईं होना चाहिदा। गलांदे नी? बिल्कुल। ते एह् मेर तेर जेह्ड़ा ऐ, कुसै जगह मेर तेर होना बी चाहिदा। ते कुसै जगह, जि'यां तुसें शुरुआत कीती ऐ कि एह् खोरा बी ऐ, ते कन्नै थोह्ड़ा जेहा विचित्र बी ऐ, ते थोह्ड़ा जेहा प्यारा बी ऐ, ते थोह्ड़ा जेहा सस्पैंस आह्ला बी ऐ। मेर तेर एह् होंदा ऐ कि जि'यां अस गलाचै ते इंग्लिश बिच जि'यां आखगे ना पार्टनरशिप, ते किश तेरे पैसे ते किश मेरे पैसे, ओह् पाइयै असें कम्म कीता शुरू। ते ओह् मेर ते तेर, ते फ्ही अग्गें जाइयै में आखी देआं कि प्रियंका, लक्ख लक्ख पाया ते 2 लक्ख साढ़ा बनेआ, ते हून 6 लक्ख ऐ, तूं अपना लक्ख लेई लै बापस। ओह् होई गेई तेर, हैं? ते 4 लक्ख होई गेई मेर। ते एह् गल्ल ते निं बनी। एह् ते होई ना बेईमानी आह्ली गल्ल। जिसलै गल्ल होई ही भई मेर तेर, दिक्खो इत्थै अगर असें जेल्लै शुरुआत कीती मेर तेर दी, होई ही पाजिटिव कि मेर ते तेर अस दोनों मिलियै इक बिजनेस शुरू करने आं। फ्ही जिसलै अग्गें जाइयै ओह् जेह्ड़ा खोरापन आई गेआ, एह् तूं अपने लै, एह् तेरे ते ओह् बाकी मेरे। ते एह् तेर मेर, फिर एह् ऐ कि साढ़े च तेर मेर निं होना चाहिदा। रिश्ते नाते च तेर मेर, जित्थै तेर मेर आई जाए ना, उत्थै गंढ लग्गी जंदी ऐ रिश्ते च। बिल्कुल। एह् इस करियै हून जेकर गल्ल करचै अस, जि'यां गल्ल शुरुआत कीती, मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, एह्दे कोई शक्क नेईं। गल्ल इ'यां कि जि'यां इक फिल्म ऐ दादा कोड़के दी, में अपने शा नेईं लगा दा ऐ, पर ओह् बड़ी शैल फिल्म ही। ओह् बड़ी, मतलब, उस फिल्म दी स्टोरी दिक्खो केह् ही। ओह् बंदा आए दा होंदा दुबई शा, ते दुबई दा आए दा होंदा ते उ'न्नै इक बंदे गी आखेआ, "यार, तुं'दे इत्थै च धरती ऐ जेह्ड़ी, एह् ते छड़ा सुन्ना उगदी ऐ।" ओह् आखा, "नेईं यरा, तुं'दी धरती ऐ जेह्ड़ा छड़ा पेट्रोल उगदा ऐ।" ओह् आखा, "नेईं यरा, ओह् पेट्रोल कक्ख निं, तुं'दी धरती सुन्ना उगदा।" आखदा, "एह् कि'यां होई सकदा?" उ'न्नै आखेआ, "चल मेरे कन्नै।" ओह् गेआ, उसी खेतरै लेई आया, आखेआ, "पुट्ट, दिक्ख, इत्थै सुन्ना निकलग।" ओह् बंदे ने पुट्टेआ, पुट्टी, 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 कोई 2 कनाल जगह, 3 कनाल जगह उ'न्नै पुटवाई ओह्दे कोलों। फ्ही ओह् गेआ, उ'न्नै आखेआ, "एह् ऐ नी केले, एह् केलें दा बीऽ सुट्ट एह्दे च।" उ'न्नै आखेआ, "ओह् कैह्ली?" "ओह् दिक्ख तूं, आपूं सुन्ना निकलदा ऐ।" ओह् केले दे बीऽ सुट्टी दित्ते उ'न्नै। 6 म्हीने, साल होएआ ते कोई किश ब'रे ते ओह् केले दे बूह्टे उग्गी गे। महाराज, केले दे बूह्टे उग्गे पूरे 2 कनाल जमीन च केले। उ'नें आखेआ, "एह् केले गी लोआया।" उ'नें ट्रक ट्रुक भरे, भेजे, पैसे लै आए, उ'नें पैसे कन्नै सुन्ना खरीदेआ ते उसी दित्ता सुन्ना। उ'नें आखेआ, "एह् केह्, एह् कुत्थुआं आया?" उ'नें आखेआ, "धरती।" उ'नें आखेआ, "तुं'दी धरती छड़ा सुन्ना ऐ। साढ़ी ते उद्धर छड़ा पेट्रोल ऐ, ते उत्थै पेट्रोल गै उग्गी सकदा, सुन्ना निं उग्गी सकदा। तुं'दे छड़ा सुन्ना ऐ, एह् साढ़ी धरती, इस करियै सुन्ने दी चिड़ी।" ते इ'यां थोड़े मखौल थोड़े ऐ कि इ'यां सुन्ने दी चिड़ी कुसै दुनिया च कुसै देश गी निं आखेआ जंदा, साढ़ा गै देश ऐ जिसी सुन्ने दी चिड़ी आखेआ जंदा ऐ। ते सुन्ना ऐ साढ़े, दिक्खो, एह् ओह् बड़ी अच्छी एह्दी एग्जाम्पल ऐ, ओह्दे च कोई दो राय निं ऐ कि जिसलै अस उत्थों गै सुन्ना चांदी कुत्थों बनांदे आं, उत्थै धरती चों। अज्ज 2 किलो, कल 4 किलो, फिर 40 किलो, फिर 400 किलो ओह् बेचियै ते ओह् खरीदियै ते दस्सी दित्ता। इस करियै आखदे, "मेरे देश धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती।" क्या बात है, शमी जी ने बड़ा अच्छा मतलब भी समझाया, क्हानी किस्सा भी सनाई ओड़ेआ। ते खास तौर पर मेर तेर जेह्ड़ी ऐ ही, ओह् ओह्दा इक बड़ा अच्छा मैसेज ऐ जेह्ड़ा अ'ऊं बी कोशट करगी तुसें सारें गी देने दी, क्योंकि अक्सर घरें परिवारें च जिसलै अस कट्ठ होइयै रौह्ने, हून ते चलो ज्वाइंट फैमिलियां ते खत्म ही होई गेदियां न अजकल, अपना बसेरा, अपनी डफली ते अपना राग गै सारे गा करदे न। 1.25 लक्ख, इक गै है ते ओह् चाचा बी खत्म ते भूआ बी खत्म ते फुफ्फड़ बी खत्म, बच्चा गै इक होआ। बिल्कुल, क्योंकि जेह्ड़ी मेर तेर ऐ ओह्दी शुरुआत अक्सर घर थमां गै होंदी ऐ। एह् फलाने दा ते एह् फलाने दा। एह् मिगी लगदा ऐ एह्दा जेह्ड़ा दुष्प्रभाव ऐ, अस इक बच्चे गी केह् सखा करने, बच्चा ते इक कच्ची मिट्टी दा घड़ा गै होंदा ऐ, ते ओह्दी परवरिश अस जे मेर तेर कन्नै करचै ते एह् अच्छा निं रौह्ना ओह्दे आस्तै बी ते ना गै परिवार आस्तै बी, ते ना फिर जिसलै उ'नूं समाज च जाइयै अपनी इक छवि जेह्ड़ी ऐ ओह् दूजें दे समक्ष रक्खनी, ओह् स्हेई ऐ जेह्ड़ी ओह् नेईं बैठी सकदी। ते क्योंकि मेर तेर थोह्ड़ी जेही नैगेटिविटी जरूर लेई आंदा ऐ, क्योंकि जे घर च फलाना गलाया कि एह्, क्योंकि अक्सर पराने जमाने च इस चाल्ली दा होंदा हा कि भामें भैन भ्राऽ होन, भामें ताए चाचा होन, सारे रली मिलियै कट्ठ होइयै रौंह्दे हे। ते इक प्रेम पूर्वक, क्योंकि पैह्ले ना इन्ने रिसोर्स होंदे हे, ना इन्नी फैसिलिटियां होंदियां ही, लोकें जेह्ड़ा ऐ हा बड्डे दी कमीज निक्के ने बी पानी, ओह्दे कोला निक्के ने बी पानी, ते इ'यां चलदे चलदे एह् समां जेह्ड़ा हा ओह् चलदा हा। लेकिन हून मेर तेर दा जमाना फैसिलिटियां आने दे बाद इन्ना ज्यादा शुरू होई चुके दा कि अस अपना आप भुल्ली चुके दे आं, अपने रिश्ते भुल्ली चुके दे आं, अपने रिश्तें दी वैल्यू ऐ जेह्ड़ी, इंपार्टेंस ऐ जेह्ड़ी, ओह् बी भुल्ली चुके दे न। ते कुतै ना कुतै ओह्दे पर इक, जी शमी जी, तुस किश गला ने? हां, मिगी इक गीत दे बोल चेता आई गे न। प्यार बांटते चलो, प्यार बांटते, हे प्यार बांटते चलो, प्यार बांटते, ना हिंदू ना मुसलमान, हम सब हैं भाई भाई, प्यार बांटते चलो। दिक्खो, इत्थै तेर मेर नहीं होनी चाहिदी, प्यार बधाओ। बिल्कुल, तेर मेर जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं होनी चाहिदी। इक होर कि मेर लोकें, केईं साढ़े बड़े अच्छे, साढ़े जेह्ड़े केह् आखदे न उसी, साढ़े जेह्ड़े प्रशंसक न, साढ़े जेह्ड़े टोका टाकी करने आह्ले बड़े हुशियार न, खास तौर ते सुल्तान होर, केह् नांऽ दा, विश्वास, केह् नांऽ उं'दा? विशाल गुप्ता। गुप्ता, विशाल गुप्ता होर, एह् बड़े चलाक न। इस करियै इ'नें आखना भई बाकी गल्ला ते आ, मेर होर बी कुसै चीज गी आखदे न, ओह् ते असें दस्सेआ निं। ते उ'नें एह् निं पता कि असें ओह्दा बी पता ऐ। मेर केईं बारी केह् होंदी ऐ, अस जिसी ओह् आखदे ना, देहीं जमाना होग ना, बडले बडले रातीं, ते केईं बारी उसी ओह् बी आखदे जी, मेर, मेर लगाई नी देहियें गी, ते फ्ही, हां, मेर, फिर जगेरन गलांदे जिसी, जगेरन देओ। हां, जगेर, उसी मेर बी आखदे। फिर इक मेर होंदी ऐ, जिसलै रोजे जां मैक्सिमम रोजें दा ही ऐ, जिसलै रोजे रक्खने ते सवेरे 3 बजे मेर खानी। अच्छा। फिर जिसलै ओह् रोजा तोड़ना, फिर उसलै उसी मेर आखदे। चलो, असें बी बड़ा कुछ सिक्खी लेआ, शम्मी जी। बिल्कुल, मेर तेर कुत्थों शुरू होई ही ते कुत्थें तगर पुज्जी ते दिक्खो, असें नैगेटिव शुरू कीती, पॉजिटिव उप्पर खत्म करी ओड़ी। पॉजिटिव मुक्की। हां, बिल्कुल, बिल्कुल, शम्मी जी, ते इस चाल्ली कन्नै। मिगी पता विशाल होरें, सुल्तानपुरी होरें साढ़े कन्न खिच्चने हे ते असें, मत सोचो कि हां। हां, बिल्कुल, ते क्योंकि मेर तेर जेह्ड़ी ऐ, असें शुरुआत किश, मतलब, किश होर चाल्ली कन्नै कीती ही, लेकिन जेह्ड़ा एह्दा अंत ऐ, ओह् शम्मी जी होरें बिल्कुल इक खूबसूरत तरीके कन्नै कीता ऐ। ते अस बी कोशट करगे कि तुसें अज्ज दे इस खुआन कोला किश जरूर सिक्खेआ होग। ते हुनै धोड़ी तकर सानूं दोनें गी इजाजत देई ओड़ो। ते चलने आं फिरी, कल परतियै मलाटी करगे किश होर नमां खुआन लेइयै जां फ्ही शब्द लेइयै। हुनै धोड़ी तकर बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। देओ इजाजत। जय हिंद, जय भारत, जय डुग्गर, जय मां डोगरी। जय हिंद।